त जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर जम्मो संगवारी मन ला। त संगवारी, मोर चैनल मेघा ब्लॉग में आप सभी के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी, अभी हवे बिहनिया के समय, ओकर बाद मैं ह राजगढ़ के जाहूँ अपन आंगनबाड़ी। त संगवारी, आज मैं नाश्ता में का बनात हूँ, आप मन ला चलो दिखात हूँ। त संगवारी, ए साइड मैं बनात हूँ चीला के रोटी, एला अभी डाले हूँ संगवारी, अउ एती बनत हे आलू बरबट्टी के सब्जी। एकदम मस्त। अउ एमा एक ठक बने हे संगवारी हो, ये दे। कोन कोन ला चीला रोटी पसंद हे संगवारी हो, आप मन ह कमेंट करके बताओ। जेला पसंद होही ते मन खाए बर जरूर हमर घर आहू। अउ संगवारी हो, बाकी अभी घर में सब कोई का करत हे? त संगवारी हो, देख सकत हो, बबा एदे सो हवे, अउ ओमन का करत, चलो दिखात हूँ। त संगवारी हो, देख सकत हो, दोनों कुंभकर्ण मन कैसे सो हे। त संगवारी हो, बबा अभी खाना वाना नहीं खाए, त उठ उठ नहीं। संगवारी हो, वीडियो बनाए के चक्कर में मोर रोटी जर गे। त संगवारी हो, मैं आ गे हूँ आंगनबाड़ी से, अउ मैं ह बिना नहाए जात हूँ संगवारी हो आंगनबाड़ी। काबर बिना नहाए जात हूँ, बता। काबर कि बचपन से नहीं नहाए, फुसमही है। ये गलत बात है संगवारी हो, काबर कि एक बार मैं ह झाड़ू, मतलब झाड़ू कर डरथे, मैं ह पोछा दे करहूँ मस्त, ओकर बाद नहाहूँ। मोर लइका देख तो कैसे इतरावत हे। घड़ी पहिने हेवे संगवारी, तुमन ह 1 साल के नहीं होए रहे, वैसे घड़ी पहिने रहो कि नहीं? मोर लइका पहिनथे देख। तुमन ला दिखात हूँ कि हमन ह दुकान में का सामान डालबो, मतलब कौन से दुकान खोलबो, त अभी तैयारी चलत हवे। अउ एदे का कहत रहूँ, मैं भी काम करहूँ। त संगवारी, अभी ए मन ह पेंट करही, त चलो मैं ह ना अपन दुकान ला दिखात हूँ। ए बेटा, ए ले। त संगवारी हो, देख सकत हो, फाइनली मैं ह अपन दुकान में आ गे हूँ। चुप रहे कर। अउ देख सकत हो, अभी साफ सफाई चलत हे, मन ह सो उठ के मतलब करे, त बाल्टी मन ला रखे हवे। अउ मैं एकदम खुश हो गई हूँ कि एक बार ना मस्त, ए का कलर कर देते हैं ला? बल्लू। बल्लू? बल्लू। तो हमर रूम कलर जी। हाँ, त संगवारी हो, हमर मन के रूम हा, मतलब, का बोलथे, ब्लू कलर में होय, त मस्त ब्लू कलर में पेंट करी। ओकर बाद हमन कौन से दुकान हे कर बोले, बता दे संगवारी मन ला। हैं? कौन से दुकान हे कर? कौन से दुकान खोलत हन? हाँ। हमन हा खोलत हन। देखा संगवारी हो, फिलहाल तो अभी हमन हा प्रिंटर खरीदे हवन, त प्रिंटर ला हमन हा यहीं पास रखबो, काबर एदे कॉलेज वाले लइका मन आ जात रहिथे, फोटोकॉपी करवाए लगथे, त हमन सोचेन कि लेहन त दुकान बने हे, तेमा हमन ह यूज करन करके त यहीं पास रखबो। अउ हमन ह अपन का बोलथे जी, कंप्यूटर ला भी यहीं पास हे करबो, ओकर बाद धीरे धीरे सामान मस्त डालबो, कैसे जी? हाँ। अउ संगवारी हो, मैं ह तो आंगनबाड़ी चल देथव, अउ एतो दिन बिजी हो जाथव, त दुकान में दोनों कहिया चलाही, दोनों कहिया, स्मार्ट बॉय ह अउ मोर हस्बैंड जी ह। मैं कलुआ हूँ। त ते कलुआ अच्छा। हम काले हुए तो क्या हुए, दिल वाले हैं, गाना नहीं सुने का? हम तेरे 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 चाहने वाले हैं। अउ का कहत रहे हो मैं हा? का कहत रहे हो? अब हम लोग पेंटिंग करेंगे, समझ गई? तोला आथे करे बर? मोला एक नंबर आथे। हाँ, ठीक है, ओके। हाँ, काबर के संगवारी हो, मोर पापा पेंटिंग काम करथे, त मोर भाई भी जाथे पेंटिंग काम में। त ना महू ला आइडिया थोड़ा बहुत पेंट हे, पेंटिंग करे के। अउ संगवारी मोर पोछा हो जाथे, लेकिन वीडियो बनाए के चक्कर में मिहिज मेर खड़े हूँ मैं। अउ देख सकथो संगवारी हो, मस्त हमन जे तरिया में डुबके बर जाथन, बीच में हमार मस्त एकदम सामने में ऐसे, पता है ये पास में एकदम अच्छा लगत, अच्छा लगत ना। मस्त में कूलर फिट करबो अउ मस्त इहाँ में फ्रिज रखबो, मस्त माजा, कोको कोला, गर्मी के दिन तो चल दिस यार। राजा जी। हाँ। हाँ, एक मोर याद आगे, पता है, मैं राजा बाबू पिक्चर अतना देखा बार बार, वो पिक्चर आया था ना, अतना बार बार देखा, ते वीएच के नहीं निकलो ना। नहीं ना। टीवी आ रहे हैं वो टाइम, तो मैं अतना देखा हूँ, अतना, मैं एकदम ना गोविंदा का मैं एकदम फैन रहूँ, पता है, जबरा फैन रहूँ मैं। अब नहीं देखा हूँ, मतलब वो पिक्चर मैं नहीं देखूंगा, लेकिन वो टाइम में अतना वैसे नहीं करे मैं, वहां से पकड़ के कर। कहाँ से? संगवारी हो, निच्चट बोदा अच्छा है। दे, मैं करके दिखात हूँ। अरे वो देख सकथो, मोर सारा धरे हो, मेघा चलत हे अभी भगा ला, पेंटिंग वो भी चितकबरा, चितकबरा मारत पूरा ऐसी देखे संगवारी हो, डबल करूँ ना, पहले ये बार इसने होथे, वो करूँ। हाँ, नहीं हो ये सब। ते मारे, तेला दे, कैसे हवे कर? हमें मारेच कहाँ भैया? तीन छत मारत वो चितकबरी, चितकबरी। अब मोर सारा बिचारा पूरा ये कर दे, देख ना। अभी नहा कहाँ है? तो संगवारी मोबाइल चपकत हे पूरा, का का चुपट रहे मुंह कान में। लिपाई पोताई कर दी। तो मयंक भाई भी आहे, सांसद महोदय के लड़का। अउ मेघा खाना खात। त संगवारी हो, मैं दे नहा वहा के मस्त बाल धो के नहा हो, एदे अभी खाना खात हो प्याज अउ पापड़ के साथ। खा, खाना, अभी खाना नहीं खाए हो। खाना एंड कर बेटा। तो संगवारी हो, आज के वीडियो ल यहीं करथन एंड। अउ आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके बताहू। अउ मोर बेटा तको आ गे, तो आज के वीडियो कैसे लगिस हे, आप मन ह कमेंट करके बताहू संगवारी हो। वीडियो लाइक करहू ना बेटा, बोल तो तत्ता मम्मा। अउ आके से हो जाथे संगवारी हो, टाटा, ताली बजा दे। मार पड़ेगी बेटा। तो संगवारी हो, चलो आज के वीडियो ल यहीं करथन एंड, तब तक के लिए बाय बाय। अउ वीडियो ला अच्छा लगी तो आप मन हा लाइक शेयर जरूर करहू। अउ मोर चैनल ला अगर कोई नया मोर फैमिली देखत होही तो आप मन हा जरूर सब्सक्राइब कर दू। कैसे? हाँ।